सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद और बिहार विधान मंडल के मानसून सत्र आज से। जेई और नीट परीक्षा अब सेना में प्रवेश के भी आधार बनल। बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी राज्य के 551 आदर्श विद्यालय के कैलन उद्घाटन। बेगूसराय में राष्ट्रकवि दिनकर विश्वविद्यालय के कैल जाए स्थापना। आज पटना से 1100 श्रद्धालु विशेष रेल से सोमनाथ जयतन। जहानाबाद में चितरंजन चैनपुरा के किताब वंदे भारतम के कैल गेल विमोचन। एकरा में सैकड़ों साहित्यकार अपन उपस्थिति दर्ज कैलन। Madhya Pradesh cabinet UCC draft bill के दे देलक मंजूरी। जम्मू में बाढ़ के कहर, आखिरकार अमरनाथ यात्रा बंद कर देवे पड़ल। दिल्ली के जीटीबी अस्पताल में एगो मरीज पर ऊपरे से सीलिंग फैन गिर गेल, जेकरा से मरीज के थोड़के देर बाद हो गेल मौत। मुजफ्फरपुर में माटी के घर गिरे से 5 आदमी के है मौत के खबर। भू माफिया संतोष डॉन के पुलिस पटना से कैलक गिरफ्तार। रजौली में भू स्खलन से 200 से 250 गाड़ी पानी में बह गेल। ईरान के कैकन ठिकाना पर अमेरिका कुवैत से कैलक हमला। ईरान भी दे रहल है जवाब। रूस के ड्रोन हमला से दहल गेलक यूक्रेन। तंजानिया के तेल पोत पर सोमालिया डाकू जमा लेलन कब्जा। इंडोनेशिया में 9 डिब्बों से दर्जनों आदमी हो गलन लापता। न्यूयॉर्क के मेयर ममदानी कहलन कि नेतन्याहू के गिरफ्तारी के प्रयत्न कैल जा रहा है। माली में सैनिक पर हमला कैल गेल, जेकरा में 50 सैनिक के है मौत के खबर। गया जिला के 25 स्कूल में अब देल जाए आधुनिक शिक्षा। आमस में कार से 1348 लीटर दारू बरामद कैल गेल। गया हवाई अड्डा से अंतर्राष्ट्रीय उड़ान के अग्रिम बुकिंग हो गलक है ठप। बरसात में पानी का बरसल, गया जी हो गलक पानी पानी। आओ अब कुछ खेल के समाचार। फीफा वर्ल्ड कप 2026 अर्जेंटीना के 1-0 से हरा के स्पेन 16 बछर बाद अपन नाम कर लेलक। अतिरिक्त समय में ई गोल स्पेन के तरफ से फेरन टोरस दागलन। जापान ओपन खिताब पीवी सिंधु जीत के इतिहास बनौलन। इंग्लैंड भारत के तिसरका वनडे में हरा के सीरीज 2-1 से अपन नाम कर लेलक। ई बच्छर विश्व कप में 300 से बेसी गोल दागल गेल। रोहित शर्मा अभी आओ क्रिकेट खेलतन, ऐसन कहलन लालचंद राजपूत। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के 14 जिला में आज हो सका है भारी बारिश। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।